আগে জয় জগন্নাথ। হরি বল, হরি হরি বল, হরি হরি বল। हरि हरि बोले महाप्रभु, हरि हरि बोले। हरि हरि बोलो, हरि हरि बोलो, हरि हरि बोलो। हरि बोल, हरि हरि बोल, हरि हरि बोल। समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा जगन्नाथ महाविष्णु वरभद्र महाशिव सुभद्रा महाशक्तिं च प्रणमामि पुनः पुनः। ॐ हरिः ॐ बिभ्राट् बृहद्विवातो सौम्यं मघवायुर्दाध दह्यपता अविहृतम् माता ज्योतयो अभिरक्षति स्मरः प्रजान् पुपोषा पोरुधा विराजति ओदत्यं जातवेदासं देवं वहन्ति केतवः विषेविस्पाय शौर्यं मधुवायज्ञो समञ्जाते तं प्रश्नातायं वेनश्चोदाय चित्रं देवानाहन्नरगा। हरि बोल, हरि हरि बोल, हरि हरि बोल। चक्षोर्यस्य देवत्वं तनवाहित्वं पदवाक्यर्थो वेतादग्गो वेदायुक्त हरितस्तनस्था द्रादात्रेवासस्मरते शिवस्मै तन्मित्रस्य वरुणस्य विचक्षे सोऽर्ज्योरोपं द्रोणतेजो नमस्ते अनन्तावन्याजुसादस्य पाय कृष्णावन्याधरित सन्मानन्ते बलवहाम् आशेषो यवलादित्यामहाम् आसीत् महस्ते सतो महिमापन्नस्यास्ते दो देवो महाम् आसीत् वटशौर्यस्रावोऽसाम् आसीत् मह्ना देवानामशौर्यः पुरोहितज्योतिरदाभ्याम् श्रायन्ता इवासो ये विश्वेन्द्रस्य भक्षता वशोनि जाते जनामाना वजसा प्रतीतमानो निवेशयन्नामृत्यो मध्यं च हिरण्येन सवितारथेन देवो याति भुलायाते भेषावकतारुषा सोप्तायो ओषस्पस्तयेन उत्पान